بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मी खास बदलूम के शरफर मेहमान दिवेही राज्य के इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस कुरेंदो दायरा के इज़्ज़त मजलिस मेंबर मोहम्मद शामिन हबीब दौलत के वजीरों दौलत के कुंफनितों के इसवेरिंग कुरेंदो काउंसिल के रईस आदि मेंबरों वडागंती बेबी कुरेंदो के लोबती रयितो अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकात। रईसुल जमहूरिया कुरेंदो के रयितुना बदल कुरेवुमा मी बेवे खास बदलुमा वडागंती बेबी एमे हाँ बेफलुना मरहबा दन्नमा मी बदलुम फिशकेंगे दे कीत कुरान के बरकातु कुरान की अवावी दालवे देवी अल्फाल मोहम्मद रियाज दे मिरस्मियात का औरनानी कुरेंदो सिही मरकज के आ इमारा कायम कुरम के मसेकतु के एब्बसुम का सोयकुरु मी एब्बसुम का सोयकदेवुमा मिनिस्टर ऑफ हेल्थ अब्दुल्ला नाजिम इब्राहिम आदि रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड के मैनेजिंग डायरेक्टर इब्राहिम नजीम ग्यारिहुम वरंग अदबर कमाय कुदरनवा शुक्रिया तेंग अर्नानी कुरेंदो मगुहेदमुगे मशूगे एब्बसुमुगा सोयकुरु मी एब्बसुमुगा सोयकदेवुमा मिनिस्टर ऑफ कंस्ट्रक्शन हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर डॉक्टर अब्दुल्ला मुत्तलिब आदि रोड डेवलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड के मैनेजिंग डायरेक्टर इब्राहिम नजीम ग्यारिहुम दे शुक्रिया
तेंगन्नानी रईतुंगे मसलिहुगे कुरेंदु दायरागे मेंबर मोहम्मद शामिन हबीबगे वाहक फुरदेकेवो मी नंबर फुरहम कदेवुमा कुरेंदु दायरागे मेंबर मोहम्मद शामिन हबीब गारी हुंगेदे Bismillahirrahmanirrahim. Manglo Hazrat Hamda Shukur Kurang. Kalang Nabiya Muhammad Rasulullah sallallahu alaihi wasallam salawata salam levung edi dua kurang adi salawatu ga kalik panak aad sahabu shamil kurang. Ihraji ga Raisul Jumhuriya Dr. Muhammad Muiz Mijal saya wadan tibbe MH ministerung kumfunita go MD kumfunita go wearing adi daira ga MH alutrai Assalamu alaikum warahmatullahi wabarakatuh. Algon men benu mani taraggi baba umabure ekkotti begen libe taraggi rayitun fasahara raisul jumhuriya ko honi e masuliyat raisul jumhuriya ya hawal korani deaharun kame nuwa kama bunume nu miya dalgon fenige midiyai warak gina mashruta tinaharo बाकी ओबा फट्टा दे बिदा एहन में स्मीग कुरिंग अलगोने अबदुस फेन्ननी इंतिहावे रियास इंतिहाब खारी उमा एक्को खड़ा जसवाता ए बुरा उफलन जहनी देंगना सरकार को एहन स्मियदु के रसूल जमहूरिया थिंगाहारु बाकी ओबा इतके मशरूत के फट्टा दे बैठ अगुन कबूल करनी मी मशरूता वारा फुरिहम निबिगेन दाने कमा वागु तो एबई मिकम एचके बुनाने जागे ने अगुने न देंजे रईसु जुमहूरिया देंजे वागु तो अगुने देंजे एकमा हुरसलाने जागे ने इदिकोल फरात कंग हम ग्वालम बेनु मनी अधिमा वहे अधिमा अवस में वाहक दक्कम अगुने न खमे नुआनी फाहु आहार फाहु एकमा बीमा इला कोरिया एक कुरिंग अलगुने मिक फराफरी मसकत्ता इम्मा रईतुना हवाल को रईतुंग एक हिदुमें होदाने एकम अलगुन शक्के नुकुरं एहंकमु अलगुन एदनी दायरा गे रईतुन एब्बावन तकमा को मसेके कोद्दिनो अलगुन लिबे यगिन कमकी मिसर सरकार का यानाता वक्कम कंतत्ता रसूल जुमहूरिया बल्लवाने का मिको तुम मिहातना पाकुरिफुरी एम्मे बोडो एकमकी मीगे कुरी सरकार ग इंतिहाय कोफुरी वक्कंता बल्लवा ये फ्योल अलवम दाकं अलगोनेंगे सरकार ग मी सरकार ग अगोने फेनिगे दनी कुकुरा मी हुनंग अदबु देतं मी हुंबुनाने गटुहुरी राइसेके अगोने दन्नवाने गटुहुरी मीहको राइस कम कुरमत लाने एहन में तेदुरी कमा को मसे के कुरम बेनुवा में को हिद में कुरम बेनुवा में का फ्यूल वालन के रेडी एई अगुने के विथ राइस डॉक्टर मोइस अगुन वाह का मा दिउ कोल्ला का बेन में नुंग एहन में सगुन हम धन्यवाद बेन बनी अगुन वाह का निम्माल कुरिंग दिउ दुराई तो ना धन्यवाद आनी उम्मीद कडान उदाशे हम गाम से अगुन उम्मीद कुरंग कंकन निवेन कम को उम्मीद कंकन निम्मान कम को उम्मीद मियत कुरंदु अदि ओल फुशी वेनिके मिदियै मशरूत सबब हम गामो अलगोन हितंग उपाविर कंगात अलगोन दुआ की दायरा कुरियरुन लिबों राइस डॉक्टर मुइज गौद फुल कुरियंग तिंग आहार तेरेगा नी राइतुंग उपाविर कन लिबों कुरियंग तागा अलगोन फरातुंग राइस दायरा फरातुंग पूरी हम एक बार मिहारा गुता दिबेने को यकीन कर देवों अगुन वहाँ कॉल निभाया बड़ा बड़ा शुक्रिया अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू शुक्रिया कुरेंदु दायरा के इज्जतेर मेंबर ते मिरस्मियात गो अन्नानी
रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस कुरेंदोगे रईतुना मुखातब करो में नंबर फुर हम कदवमा रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस गारी हम वरंग अदबर कमा कदे डॉक्टर मोहम्मद मोइस बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाहि व अला आलिहि व सहबी अजमईन कुरेंदोगे एम्मेहा लोबेतराइतुं मिरशुगे कौंसिल्गे रईस अदिमि दायरागे इज्जतरी मजलिस मेंबरु रशुगे मुस्ससातोगे वेरिंग खिदमतरी इसरवेहिं वडागिन तिब्बेवि एम्मेहा इज्जतरी अदिमि जलसा दुरागातुं बल्लवा अडोसवा एम्मेहा लोबेतराइतुं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे अवणमेन्न मिरशा आदे अवण वगुत कुरेंदोगे लोबेतराइतुं वडागिन कियुवि हूण मरहबाटका मिरशुगे एम्मेहा लोबेतराइतुंना अवणुगे हितुगे फुम्मिनु वरब्बोड शुकुर दण्णवा वरब्बोड शुकुरिया मियादु इरादु कवीति अवणमें मसक्के मिफशागें मशरूता की रईतुं एदिवडां फवा गोता वर फुरिहम कमायकीगा निम्मा दिनुमुगे वरुगद अज़्मायकीगा अकम तैयार वेगें फेशिगेंदिया कंतत्त आदि सोयकुरविगेंदिया मशरूता कीवेस हमें फदां कुरिया गेंदियुम निम्मा फुरि कंकम रियासी इंतखाबुगा तिबे फुड्डा अवणुवी वौदुता मीगे तेरेगा वरगिन मशरूता उगे तेरेगा हिमनि फेवणी आदे रईतुन्ना एम्मे दतियफावा एम्मसले की हमें यगिनु बंदरा गुलिगें दिमाए फवा कंकं यगी आदे मी मशरू अवुण कुरिया गेंदा इरुगा अवुण देंबेनुवा यगिं कमकी अदि कुरिया गेंदाने गोत कीवेस रईतुं फाळु कुरवा फवा एकी कंबोडुंत हल्लुवा गोत मी बंदरुगे कंकं अवुण फुरिहम गोद्दी ए गोतक खंग मी मशरू अवुण निम्म देनी ए यगिं कं अवुण तिबे फुनरुवा रेंपें हदम बेणु वेलव्वा अदेगी तुरव्वेस एग्गमु तोशीगे मसक्केत्तके कीवोल चहा तोशिगंड बदलतके गेन्नम बेणु वेलव्वा अदि निरुफा कशीगे वेस मुहिम बदलतके गेन्नम बेणु वेलव्वा मिफद कंतहत की अवुण मशरू कुरिय गेंदाय रुगा हम रईतुंगे कंबोडुंतं अदि उम्मीद तव्वे सासिलवाने गोतं गेंदाने कंतत्तकं अवुण मिदन्नवाली इरादु कविया मिदन्नवि कंकं हिमेने गोता मी मशरू अवुण कुरिय गेंदाने एकं हम अनेक्कावेस तिवे फुन्ना कंबोडुवुं हल्लु कुरुमुगे गोतुं मिकुरेवे कंकं हम तिबे फुलुंगे ति उम्मीद तं हासिलवा गोता गेंदाने कम यगिंकं अनेक्कास तिबे फुनदे हमें याकीगा देंग अवुण सोय कुरी मशरू तव्वेस दाणी हम रईतुं एदि वडान्ने विगोता मगु हेदुम मिसालक मगु हदं मगुतंग हेदुमकी हईगतुग मिहार वरम मुहिम कम कमिरशुग बेनु जिफै कमे एम अवुण में सोय कुरी मशरू एगोतुग अवुण में कुरिय गेंदाण अदि गितुर विश्रश बेनुवा कोम्मे मशरू की वेस अवुण में एगोता रईतुन बेनु फवा कंतत्तं हासिलवा गोता गेंदाणे कंक कुलियोरुग दायरे बलयारुग वेस फुटबॉल दांडुगे लाइटु जहं अवुण में मिहार फेनक्कांगे मसक्के फेशुमा बेरुंगे नंचे लाइटुगे नोमु कंकं एबा दे कुरियं मियन नमस नुनिया मियन नमस निमेहा हिसाबत अवुण मिन्नम गबूल कुरवे तकिति गेनेवेनकम गेनेवेंवा इरं एमसक्के फेशी देन टर्फ के मसक्कत दाणी फुटसल दंडुगे वेस फेंसु दबरु जहा फुरी एमसल हल्लु कुरम वेस एही तरिकं देना मिफद गीन कंतत्तके बहुरी अवुण सोय कुरी सिही मरकज़ इतुर्वेगेन इदा इमारत की वेस मी आबादीगे गिन रईतुन्न एम्मे कशीगें वा गोतुग मिहार नुदेवे खिदुमे गायम कुरुमट्टक इतुरु कुरवेगेन दाणे इमारते मितं हेदिगेन दायरुग हतरु एंदुगे वोडक नर्स स्टेशन एक्सरे रूम कंसल्टेशन रूम प्राइवेट कोटरी म्यूरियातने वेस हिमेनेने एमे हिमेनिगें मितं मी हेदेनी एमे एगे सोबुं सिही खिदुमे कायम कुरुमा वरुगत कुरुमा वरबोडो कुरियरु में लिबिगेन दाण कम कमिकं वाण
hame egi turavves gina kantattake kuriya gendan awun kasto kura emme bodu kamaki haigatogas bimuge jaga ned masala awun waanit raitunna dannawafa mita kaari goi lossada fushi මෙලොසුග බයකන් හදාදිරුම මසකෙක් කොද්දේනකම එමසකෙක් කුරමුම් මිදණි ඉංගෙ වඩාන්නවාන ෆදෑන් ඒ රශකී කුරීග සරුකාරකුන් එහෙ මශ්රූවගේ බේනුම හවල් කොෆ්ෆොයි රශේ එවීම ඒ ෆරාතුන් දෙපාටියකෑකො එග්‍රිමට හදාෆයි බේරුග ෆරායිත්තහක එග්‍රිමට හදාෆයි රශකවාති එග්‍රීමන්ට්ටුගේ ಟರ್ಮ್ಸಕ ಗಾನುಂತಕ ಗವಾತೋಗೆ ತೆರೆಂಗ್ ಏರ ದೌಲತ ಗೆಲ್ಲುನ್ನುವಾ ಗೊತಂಗ್ ನಗ ಮಿ ತಿಬೇಫುನ್ನ ಅವನು ದೆನ್ನೈ ಫದಾಂಗ್ ಹವಾಲು ಕುರುಮುಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಬಕುರಿಯದ್ದೆ ಎಹೆನ್ ನಮಸದಿ ನುವೆನ್ನಿಮೆ ಎಂವಿ ಎಮಿಹುನ್ನ ಮಶರಾ ಕುರವಿ ಎಮಿಕಬಲ್ಕೋ ದೆಫರಾತುಂಗ್ ಎಬ್ಬಸ್ವಾ ಗೊತ ಗೆಲ್ಲುನ್ನುವಾ ಗೊತ ದೌಲತ ಗೆಲ್ಲುನ್ನುವಾ ಗೊತಂಗ್ ಅದಿ ಎ ಕುಂಫುನಿಂಗ್ ಎ ಕುರಮುಂದಿಯ ಮಸಕತ ಗುಳುವಾಗೆಂಗ್ ಎ ದೇಂಚೆ ಹೆ ಬದಲು ನುಣಿಯ ಎ ರಶುಗೆ ಬದಲುಗೆ ಹೆನ್ ರಶೆ ದೇಂಚೆ ಹೆನ್ಯಾವಿಯಸ್ ಎ ತಫ್ಸೀಲ್ ತ ನಿಮುಣುಹ ಅವಹಕ ಅವನು ಹಿತು ಮಿ ಮಸಲ ನಿಮ್ಮಾಲೆ ವೇಣ ಮಿಕಂ ಅಮ ದಣ್ಣವಾದಂ ಬೇಣುಂವಿ ಎಕಂ ಕುರಿಯ ದಾಕಮು ಯಗಿನ್ ಕಂದೆಂ ಅವನು ದೆನ್ನೆವಿಂ ಎ ರುಸ್ಸದ ಫುಶಿತಿ ಬೇಫುನ ಹವಾಲು ಕುರಂ ಮಸಕೆ ಕೊದ್ದೇನೆ ಕಮ ಹಮ ಎ ಸಿಯಾಸತು ಬಿ ಕುರಿಯ ಗೆಂದಣಿ ಎ ಮಸಕೆ ಬ ಕುರಂ ಅವನು ಉಮ್ಮೀದು ಕುರಣಿ ಹಮ ಏಕಂ ಕಾಮಯಾಬ್ ವಾಣಕಮ ಹಮ ಯಗೀನು ವೆಸ್ ಮಿರಶುಗೆ ಬಿಮುಗೆ ಜಾಗೆ ಕಿ ಹಮ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಎಮ್ ಮಸ್ಸದ ಇತುರ ಜಾಗೆ ನೆ ಹೌಸಿಂಗ್ ಅಳಂಬೆಲಿ ಕಮುಗ ವಿಯಸ್ ಮಿಹಾರ್ ಹಿಂಗ ಮುಂದಾ ಮಶ್ರೂ ನಿಮುನ ಸದಿ ಹೌಸಿಂಗ್ ಮಸ್ಸಲ ಹಲ್ಲೆ ನುವೆ ಪನ್ಸಾಸ ಹೌಸಿನಟ ಕೊ ಮಿರಶಕ ನುವಾನ್ ಎಂ ವಿಮ ಎ ಹುರಿಹಾ ಗೊತಕೊಂ ವಿಸ್ನಾಯರುಗ ವೆಸ್ ಜಾಗೆ ತುರು ಕುರಂ ಬೇಣು ಸರುಕಾರುಗೆ ಸಿಯಾಸತಕಿ ರೈತುಂಗೆ ಉಮ್ಮೀತಕ ಎಗ್ಗೊತ ಮಿಕಂಕಂ ಕೊದ್ದಿನು ಎಮಿ ಎಮಸಕೆ ಬ ಕುರಿಯ ಗೆಂದಂ ඉරාදු කුරවියා හම කාමියබ් එකෙන් දාන හම යගිනු වෙස් සරුකාරුන් අවුණු වී වෞද එක්ගොත එකන් කුරිය ගෙන්දියුම වස්කේබ ගෙන්දම් එමිම උම්මීදු එගොතුග තිබේ ෆ්ලු හම බාවදිනුම අවුණ එදෙන් එකන් කාමියබ් වාණකමක යගින් කමෙන් උම්මීදු අවුණු වර බොඩන් විවාහක දන්නවා අවුණු බේනු වණි හම කොම්මෙ ගොත වියස් දෞලත ගෙල්ලුන වා ගොත රයිතුන ෆෑදාවා ගොත එකන් හල්ලු කොද්දෙන් මිරසුගේ බයෙක් ගොතුග ලොස්සල් ෆුෂි හමජස් සෑදිනුම එම එකන් එගොතුක කුරිය දාකමුගේ මවුලුමාත් තිබේ ෆුනා වුණ හමාරව ආද අවුන් වරම් උම්මීද කුර එක නිම්මා තියුණ හවාලු කුර වෙනකම වියදු හෙන්නම සහිසාබ නිම්මා නුදෙවුණු එන්නම සෙකන් එබ කුරියද්දේ ආද එමිම මෑගණු මස්සලේ කියවුණ හිතුන් හම ගෙදොරුගේ මස්සල එහෙම එකම හල්ලු ගෙනෝමට්ටක මි මස්සල මි හල්ලු කුර මසේ කුරණි ආදිව සිතුරන් හම බිමුගේ ජාගො මිබරකුන් අවුන් මෙන් ගෙදොරු අල ආදිනුමගේ මශ්රූත ෆද මුහිමු කංකම අවුන් මෙන් ඉස්කන්දේන මිහාර මි ෆෙෂිගෙන්දා මශ්රූතක ආදි කුරියන් හුරි මිදෙන්න විහෙන් හුරි කංකමුග VM රංගලක VM අවස්මිනේග මස්ක කොද්දේන කුරිය ගෙන්දියුම ආද සරුකාරුන් රයිතුන්න අවුන් වෙෆුරි වෞත ෆුද්දා ආදිනුමගේ මස්ක මි කුරණි මිගොත රයිතුන් එදේ කංකං රයිතුන් එදේ ගොතන් හාසිල් කුරුමට්ටක මිහාරුගේ බජටු මිහාරු මිහෆ්තා තෙරේග හුෂේලිගෙන් දායිරුග මිදෙන්නේ කංකම විස්නාගෙන් මි කුරියග මි ගෙන්දනි කුරියන් වෙන් අහරු තෙරේග මිහාරුන් ෆෙෂිෆනුවා හුරියා මස්රෝ ඉරාදු කවිය ෆෙෂිගෙන් දාන ආදි අවුණු කුරින් කණ්ඩාලා ෆයි ගොත ඉවුලාන් කොෆයි ගොත මිහාරුගේ දෙතින් දොස් තෙරේග නොවෙම්බර් 1 ಗ මුසාර පේ හාමනයිස් කුරවි මුසාර බොඩවෙගෙන් දාන රාජ්‍යගේ හුරිහා සිවිල් සර්විස් මොස්සෆුන්නා ජුඩිෂරියගේ මොස්සෆුන්ගේ මුසාර බොඩවයරුගේ කවුන්සිල් තෝගේ මොස්සෆුන්ගේ මුසාර වෙස් බොඩවාන ආද කවුන්සිල් තකි මිහාතරන් ඇරුගේ වර දග් ග්‍රේඩ් එක ගින්ති කොෆොන්න ඉදාරතක එතන්තාගේ මසේ කුරා මොස්සෆුන්නකි හතරවන ග්‍රේඩ් උග එහෙනම සම රියාදුවාද මසකේ කුරංජේ බය කවුන්සිල්ගේ ඉදාරි මොස්සෆුන්නකි ආද ලාමර්කසි නිසාමකි අවුන් මෙන් වර බොඩ ඉස්කන්දේ එකමක වර බොඩ එබ්බාර්දුන්දී එම්පව කුරා නිසාම එන්වීම කවුන්සිල් තවගේ මොස්සෆුන් ඉදාරි මොස්සෆුන්ගේ මි ග්‍රේඩ් හතරවණන් තිම්වණය ගෙන්දියුම කුරීග වාහක දෙකේ ෆොයි කුරීගේ සරුකාරු සමානුග අවුන් මෙන් මි නිම්මා ෆමිහාර මියොති නොවෙම්බර් 1 කුම් ෆෙෂිගෙන් සිවිල් සර්විස් මොස්සෆුන්ගේ පේ හාමනේස් කුරවි මුසාර බොඩවයරු කවුන්සිල් මොස්සෆුන්ගේ පේ හාමනේස් වායිරුග
ರಾಜ್ಯಗ ಹುರಿಹಾ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೊಜಫುನ್ನ ಎಗ್ಗಿಂತಿಯಕ ಹತರಕುನ್ ತಿನಕಣ್ಣು ಹತರಕುನ್ ಎಕಕ ಎಗ್ಗಿಂತಿಯಕ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಮೊಜಫುನ್ನಕ ಎಗ್ಗಿಂತಿಯಕ ರಾಜ್ಯಗ ಹುರಿಹಾ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೌಗೆ ಇದಾರಿ ಮೊಜಫುನ್ ವೆಸ್ ಗಿಂತಿ ಕುರ ಮತಿ ಕೊಲ್ಲದೆ ಎಂವಿಮ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೌಗ ಮಸೆ ಕುರ ಹುರಿಹಾ ಇದಾರಿ ಮೊಜಫುನ್ಗೆ ಮುಸಾರ ಬೊಡುವೆಗೆಂದಾಣಿ ಎಗೊತು ಪೇ ಹಾಮಣ ಇಸ್ಕುರೆವಿಗೆ ಬೊಡುವೆಂದಾಣಿ ಎಗೊತು ඒ නොවම්බර් 1 ෆිෂ්ගේ මානෙකේ නොවම්බර් මහුගේ මුසාර ලිබේරුග end of november ಗೆ ಲಿಬೇರುಗ ಲಿಬೇನೆ ಗೊತ್ತಶೆ ಜುಡಿಷರಿಯಾ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಅದಿ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ತೆರೆಂ ಕೌನ್ಸಿಲ್ ಮೊಜಫುನ್ನ ದೆನ್ ಏಗಿ ತುರ ಬಾಕಿ ಹುರಿ ಮುಸಸಾತ ಮ್ಯಾಗಂಡು ಗೊತ್ತೆಗ ದೆನ್ ಬಾಕಿ ಹುಣ್ಣ ದೌಲತುಗೆ ಮಿನಿಮಮ್ ಮುಸಸಾತಕ ಬೈ ಸ್ಟ್ಯಾಟ್ಯೂಟರಿ ಬಾಡೀಸ್ ತ ಮಿಯನ್ ನಹರು ಪೇ ಹಮನೆ ಸ್ಕುರೆವೇನೆ ಆದೆ ಸರ್ಕಾರುಂ ಮಿಗೊತ ತರ್ತೀಬ್ ಕೊಗ್ಗೆ ಮಿ ಗೆಂದಣಿ ರೈತುಂಗೆ ಆಮ್ದಣಿ ಮತಿ ಕೊದ್ದಿನುಮ ಮಶ್ರೂತ ಗೆಂದಿಯು ದೇಹರ ಬಹಾದಾಗ ರಾದುಕವಿಯ ಏಕಂ ಎಗೊತ್ತ ಕುರಿಯದ್ದಾಣ ಅದೇ ಸಫಾರು ಕುರೆಂದು ಲೊಬೆತ್ ರೈತುನ್ನ ದಂಡವಾದಂ ಬೇಣುವಣಿ ಮಿರಶುಗೆ ತರಗ್ಗಿಯ ಮಿ ಫೆಶಿಗೆಂದ ಕೊಮ್ಮೆ ಮಶ್ರುವೆ ಕಾಮಿಯಾಬ್ ಕಮಾಕಿ ಅದೇ ಮ ರೈತುಂಗೆ ಎದಿವಡಣ್ಣ ಗೊತ್ತ ನಿಮ್ಮದೇ ನಮೆ ಅದು ಇತುರು ಕಂಕಂ ವೆಸ್ ರೈತು ಎದಿವಡಣ್ಣ ಗೊತ್ತ ಕುರಿಯೋಗೆ ಹೆಂಗುಸ್ತೇ ನಮೆ ರಾದುಕವಿಯ ಅದೇ ಅವನಿಗೆ ದುವಾಯಕಿ ಅವಡು ಮೆಂಗೆ ಕೌಮುಗೆ ಕಂಕಂ ಹೇವಮಗೊಂಗೆ ಹೆಂಗಿಯುಮುಗ ರೈತುಂಗೆ ಎದಿವಡಣ್ಣ ಗೊತ್ತ ಕಂಕಂ ಕಾಮಿಯಾಬ್ ಕಮಾಕಿ ಹಾಸಿ ಕೊರ್ಮುಗೆ ಹೇವ ತೌಫೀಕ್ ಅವಡು ಮೆನ್ನ ದೆವ್ವುಂ ಆಮೀನ್ ವಮಾ ತೌಫೀಕ್ ಇಲ್ಲಾ ಬಿಲ್ಲಾಹಿ ಅಲೈಹಿ ತವಕ್ಕಲ್ತು ವ ಇಲೈಹಿ ಉನೀಬ್ ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು शुक्रिया इज़्ज़त रईस देंगोनानी कौमी सलामो मिरस्मियातुनिमो कौमी सलाम का हुरिहा बेफ्लुमस पैवरी वडागंदे बोंगेदे Salam, Qawmi Nishad.